आसाऊ आहियूं लाल वापारी हर नाम जा, अचन जे आस करे लाल तो वट घोट घणा। ॿिया बि ॾातर ॾेह में कातो में मर्द मणिया, हाणे जोशी जुंग घणा। ओ जो कायम आ कल जुग में, कायम आ कल जुग में दाता दायम तुंहिंजा कम। ओ कायम आ कल जुग में दाता दायम तुंहिंजा कम। उतारी अरवाह को लालण गामो लाही गम, हाणे रखजे लाज शर्म। ओ जो ढकिए साण गुज़ार माता विकाणस वेही, पुरुष पुजाए जे पंहिंजराज सुमर सभेई। मंगल दी महाराज खे अज मन महर पई, बुधर थो बाजू करे मुंहिंजो आदिल अहिड़ो ई। विस्पत वेसूरन जूं अची मजूं मेटियाई, थारो रात थान में संगत खे दर्शन ॾिनाई। छंछर छुगेरल जी मुंहिंजी सोभ्या तम न्यारी, हाणे जेको अचे पेई ओ तंहिंजा लथा गम गोपाल चवे। पुत्र खां थी आयो मुंहिंजो सूदो सांवल शाह, वण टिण सभु सावा थी आज साओ थियड़ुम गाह। ओ माउ चवे थी पुट खे ओ पुट मखण वठी खाओ, तुरंदुम ताराज़ीअ में अॼु पैसे लॻड़ो पाओ। अहिड़ो सूदो सांवल शाह ओ जो ॾींदो ॾाण संगत खे। हे जिंदालाल ओ मुंहिंजा 40 वारा घोट, ओ मुंहिंजा लाल साईं बेड़ा बने लाई। सभिनी जी आस पुॼाई दर तुंहिंजे तां सवाली, मिठड़ा को न वञे थो खाली। मुंहिंजा लाल साईं सभ जा पलव घर, सॼीअ संगत जो पलव, माईअ भाईअ जो पलव, शेवाधारनि जो पलव, जंहिंद वारनि जो पलव, टिप्स वारनि जो पलव, असांजे बानीकारनि जो पलव। हे जिंदालाल असां कलाकारनि जो पलव, जेके आया आहिनि तिन जो पलव, जेके विया आहिनि तिन जो पलव, जेके न आया आहिनि तिन जो बि पलव। हे जिंदालाल सभिनी जी रहिजी अचे सुख सां रहिजी अचे। छो त जब तूं अजब तेरी वॾियाई, लख 52 लख 52 लख खड़े हैं सवाली। निर्धन को धन दे खावंद, निपुत्रा को पुत्र दे खावंद। कुआरा मंगाए मंगन खे मोर बधाए, पणियलनि जा पींघड़ा लोड। जिन खे ॾिना थी तिन खे बख़्श, ऐं जिन खे न ॾिना थी तिन खे ॾेई सिकलाए। छो त तूं लालो ई लाल रतो रही मुरंग में, करोड़े कए केतिराण लाइक भी निहाल। हाणे जाॾे करी मुख्याल से भी रंगे पंहिंजे रंग में। मुंहिंजा जोतिन वारा सभिनी जो पलव, हे जोतिन वारा सभिनी खे पंहिंजे हलंदी हलाए। कंहिंजो मोहताज न कर वॾी आवर जा, हे जोतिन वारा असांजे भगवंतीअ जी आवर जा वॾी करणी, जीअं ॻाईंदी रहे असां वॼाईंदा रहूं। हे जोतिन वारा लाल साईं पलव घाई, छो त तुंहिंजे गंज में आ कमी कान काई। तुंहिंजो दर सखा जो खुलियलु आ सदाई। करी शाह प्यादा ॾी प्यादनि खे शाही, जहिड़ी तुंहिंजे मन में थींदी नेठ साई। तुंहिंजे दर तां सवाली वरे कोन खाली, जय
सजे मन में लाल तेरी तो तप जाई गज कर बोल मरलाल की जय साधु बोलो शिव आज के आनंद की जय।